अरे वो बाबू सोना काहे रोत रहा? पता ना दीदी कहाँ गई बाड़ी, बाबू रहते नहीं थे। दूधो पिला देनी, तेलो लगा देनी, फिर भी नहीं खान रहा था। दीदी कहली बाहर ही मत लेके आई हा। द्वार पर लेके तो बैठल बानी, पता ना कहाँ गई बड़ी। रहती तो देख के करो काम करती ना, बाबू करहु नहीं खाने। अरे हमर बाबू, अरे हमर सोना काहे रोत रहो? तू काहे रोत रह? कनिया तू बड़की हम दीदी जी, बड़की का मम्मी करते भी हो बबुआ का करता देखा तनी रोता खाली। बेटू का भइलो। अजी दीदी जी चुप हो गए के देख के। लेकिन कुछो कहे कनिया आज हम इतना खुश बनी न कि का कहे के। ई समझब न कि हमरे लइका ह इतना एकरा के हम ठाट बाट से रखब समझलू। हाँ त राउरे हलई ह, हमनी के त खाली जना मिंगा के देले बानी बस। अब सब लोगे संभाल। सब कोई हमरा के उतना ना नाम सनाप बोलत रहे, अब आके कोई हमरा के बोल के दिखा दे हमर लइका ना हो गईल। आय भगवान के घर में देर होला अंधेर ना होला। कहानी ह जी दीदी। कि दूध पीलू है बाबू के। हाँ सब तेल उल लगा देबा कहनी दीदी जी कि बाबू न बहुत रोत तन, डॉक्टर से ले जाके दिखा देती ना। लइका रोवे न सब पागल हऊ। आय ऐसन बात बताए खाली ले जाके अबे हम दिखा दे। कनी के तनी हम जाई मेहरारून के गांव में बोली आई कि एबरा बरहिया हवे सब कोई टाइम से चली आई। आउ कता हला चबोकन के उ जन नाचे न। अच्छा उनहु के कनी के जाके पहले ही से बताओ दादी बोल दे। उ तो अजी पहले से हमरा से कह देले बना कि ए भौजी एगो रुपया कम ना ले, कहे कि तोहरा घर में कतना साल की बात त लइका है बा। हम कनी देखब न जतना लुटावल बनी उतना हम लुटाई, कहे बर के मौका ना देब रउआ सब। जी दीदी हौ छक्का के बुला ले, अनिश छक्का के और जन हइसे से कह के बोले लन। अरे वो नहीं के बात करता हाँ, दूगो नाम है, एगो चबोकन एगो अनि अनिस। आशा उनकर के बुला ले मछनु। ठीक बा अपने मम्मी के रह हम सबके नेवती आई ना। तोहरे ये खुशी में दीदी लागल बा। रौरे गोदिया में शांत रहता, हमरा गोदी में आते ओकरा काली का हो जाता, रोत रहता। ये तो बात सही कहलू है, लइका के हम गोदी में लेते नहीं ना तो उतना हमार करेजा जुड़ा जाता ना कनिया की खा कहे के। हैं ठीक बा अपनी मम्मी के यहाँ जा ठीक ना। तो रौरे और रोइया मत परेशान मत करी है एकदम से, हम जल्दी आवतानी। हाँ बड़की मम्मी रहुए तहारे के मंगले बड़ी भगवान से, ऐसे ठीक भगवान बा कनिया जाता नहीं ना। आ बहरी लेके मत निकल ना कि यही गने बाड़ी सब टोना ना बे मतलब कि नजर नजर लगा दी हम का करब होता है अपना हमर सोना लेखा सुगर लइका। हैं ठीक बा कोई आई तो लइका के लेके ना जल्दी दुआरी पर से बोल देला कि दीदी घरे नहीं छी ठीक ना। ठीक मुंह बा मन देखई ह। ठीक बा दीदी। बाप रे बाबू, जितना के बाबू नहीं खान पाइलो उतना के दीदी जी हमरा के अतना बोले तारी नु। ला तारी सही में कह जाला नु, एगो लइका घर में आ जाला नु तो घर दम खुशी से मच जाला। चला जायदा ये बाबू तू अइला ना सबका से जोड़ के रखी है ठीक बा। ये मेरे बाबू चले लेके घर। लगन के दिन रहेला तो एकदम पैसे पैसे हो जाला, अभी एकदम एको रुपया खाए खातिर नहीं के। का ये भौजाई कहाँ जाता नहीं? ए मुहावा काहे ढकताड़ा हो बेटा। ऐसा ही ढक लीला, ढेर छीने साला लाइन मारेला समूह रास्ता पे। हां ई त बात बात ना तो सुगारे बड़ा की का हाँ। करब। सुधरे भगवान जी हमारा फुर्सत से नु बनैले बड़ान। ये त एकदम ही नंबर का बात कहल हाँ। हो। अभी तोहरे भेरी हम जात रही। हमरे भी हां अरे हाँ वो छोटा तो के नहीं हमरा आवत लइका रहा। ना भइल बा। हाँ पता चलल है, यहीं से तावत रही। ना ठीक कइला ह। आ हाँ। कोनी कि चल नाचे बजावे के बा ठीक बा, चलो। खाए पिए के एक बा। हम तैयारी बनी। हाँ। गर्दा हो जाएगा बाप रे, चलिए। कुछ कहा हो बबुआ उतना हाँ। हम खुश बानी उतना खुश बने कि हमरा खुशी के ठिकाना नहीं है। कहत अरे 8-10 साल की बात है हमरा घर में लइका कितना आइल दिन बा। बाद लइका फैल बा। अब पैसा की कमी ना होखे दे, हम समझ जाए। अब एहू में कहे वाली बात बा। हाँ। उतना हम खुश बानी ना कि हाँ। तोरा कहे भर के हम मौका ना दे कि एगो रुपया भौजी काहे कम देलू हो। ठीक है बा, ठीक देखते ना, एकदम बानी। दिल खोल हम के लुटाई हम नाचे में कमी ना करम, एकदम दिल खोल के नाचेंगे। कुछ कह है यही रे तो हम दूसरी लवंडन के ना कहनी है तो हई के कहनी है। दूसरा के कैसे कह दी, हम एजे बानी हम आ दूसरा के कहम जाके। ना अब तू हमरा घर लेखा ना हो गइल बड़ा जान पहचान का हमरा घरे अरे। पूछा तो हम दूसर कोई के ना कहनी हमी कहनी कि नाही हमरा घर लेखा हो गइल बड़ा मेहमान हो गइल बड़ा। अरे बताओ हमरा कार ये तो करो चुप रही तबे से हम रौरे घरे डांस करे आवत हन, तब दूसरा कोई के बुला ले। नहीं ये तो सही बात। अब ज्यादा अब का जाई झूठ मूठ तो चलो चल चल अब ए बाबू आओ। एजे चपलवा खोल दी ना। हां खोल दा कनिया। कहाँ बड़ी है रजनीश को भौजी, आवा ना बाहर है। अरे बेटा वो तू तो कहो खून मौगाए लागे लो। क्या कहें यार, देख ना तो। अरे कहनी है ना एक पापा से कि ढोलक कीन दे, ढोलक मांगे गइला पना त ना छाव मेरा रु कर तड़ी से अब बहाला की पूछे के नहीं के। अच्छा। कनिया बाबू थोड़ा हालत पठान में मत लागे बैठो।
अब बड़ा सुनर लागतारी हो लइका हो गइल बा त अजी रोना लाज ना अपन भईवा से बियाह कइले बनी का हमर भईवा के गाड़ी लगा के देतनी हां अरे सुनर लागते न बड़ू दम मने आवे ए बाबूआ एकदम दिल खोल के नाचे के बा बजावे के बाटे दिल खोल ठीक ना के? कौनो कसर नहीं खे छोड़े के ठीक सुबह से शाम होजी नाचत नाचत आज इधर जाइम ना आशीर्वाद हमर बाबू के अच्छा दे अरे- तो जुग जुग जी हां नजर ना लगी केहू के ये तो बात बाटे कौन ये नाची नाची ता खाई बजाईब ना बजाई रहो बजाई कनी ढोलक बजावे लू अरे जुग जुग जिया अरे कि हमारा है बुझाता बबुआ प्रियम होई है नानाई तो प्रियम होई है बबुआ हिंद के सिताराई तो प्रियम होई है नानाई तो प्रियम होई है बबुआ हिंद के सिताराई अब कहिए कि अब सोहर हो गई हाँ, तो हो गई। चमक धमक वाला गावा आ नाच ठीक ना कमाई लगाई ना ए भौजी लिपस्टिक मतलब लिपस्टिक पे गाली का ना हई लगाई ना जी कौन वाला अरे सॉरी एरिया से दबाई के फरला ए राजा चली पहले अरे- रही धमाका सरिया सहरिया जाई के किनले रही धमाका सरिया सहरिया जाई के फरला हो राजा जी फरला राजा जी सरिया एरिया से दबाई के एकदम एकदम आई आई जी चली सरिया एरिया से दबाई के फरला हो राजा जी सरिया एरिया से दबाई के फरला हो राजा जी सारी के किनारे रोया मोती लगे मारी सारा मोहदाया के पुकार दिहला आई कि आनंद सरिया भइला सखुआई के फरला हो राजा जी सरिया एरिया से दबाई के दबाई के फरला हो राजा जी सरिया एरिया से जी अरे रघु अभी नान हमारे ये तो दिक्कत हो जाए हाय देखो तनी जी दीदी जी हमरा कहता टून मारत ना अभी नान हमारे बताई तो अभी हाले गलत बनी इतना ना चलेगा राजा जी आया आया राजा जी आया गया निकलल बाबा लोराए राजा जी आया गया निकलल बाबा हमरो के बैठा अपना भैया के बैठा हमरा के बैठा अपना भैया के बैठा लो आ दीदिया के बैठा लो ए राजा जी नाया बढ़िया निकलल बाबा लोराए राजा जी नाया बढ़िया निकलल बाबा ए दीदी जी कुछ भी कहे आज तो एकदम बहुत खुश हो गइला दीदी जी एकदम तो बात बाटे जान नहीं आई अवरी है बाबूआ जी हईवा के तिया गावे के कौन वाला देखो भैया ना आँख में काजल मुंह पे पाउडर मरले बानी ना आया मिला ना पानिया ये ना बस से चढ़ के करी इशारा सहारा ना बुझाला करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी करिया
कब से नाचो तनी अब कितना नाची बताई साड़ी तो सरक के चल जाता है एकदम से अच्छा पर जाए नहीं। दी तनी सुनी सरफ जाला नु बस रे करके सुंदर गईनी जी। चलिए अब हो गई नु अजी रुक जाए, एक और गा दीजिए हई वाला दीदी। अरे दालों में नीमक बेसी अरे नीमन को बनावले हो। ए भौजी छोड़ी अब हो गेल अब हमरा के नेक जोग दी हम जाए ठीक बा ढेर देर हो गल देखिए यो कहे वाली बात है शाम जी। होके पे आ ये गई कनिया रौरा बिना मांगले होता ना मिल जाए, देख लेम जतरा कोनो हाँ, गांव में ना मिल मिलल जाए। हो। हमेशा सबको एगो साड़ी देला ना। हाँ। आप तो रहे खुशी में दूगो साड़ी देता नहीं। चलो अरे कनिया भौजी बाबा के के ला बात उठाओ चली। उठाओ। अरे हमर सोना आज हो लाल। कनिया बक्सा में से साड़ी निकाल देता नहीं। दरी भैया से मांगा तनी पैसा देता नहीं। ठीक आई बाबू जी आई। अंदर में आई हाँ आई। चल